सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शांति से मनावल गए पैगंबर साहब के जयंती। कल लोग कौमदी महोत्सव भी मनैलन। चांदनी के अमृत वर्षा के रसपान भी कैलन। आज भी कौमदी महोत्सव मनावल जाए। कल से एलपीजी गैस के डिलीवरी और ट्रेन के नियम में होत बदलाव। अब इंडियन गैस के बुकिंग एक्के गो नंबर से होत। ऊ नंबर है 7 7 1 8 9 5 5 5 5 5। विपक्षी नेता तेजस्वी यादव फिर से दोहरैलन कि पहिलका कैबिनेट में 10 लाख युवा के सरकारी नौकरी भेटाए, जे उनकर सरकार बनल। उन्हें मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि अब शहर लेखा गांव में भी होए स्ट्रीट लाइट। 28 तारीख के होल पहिलका चरण के चुनाव में एको जगह पर रीपोल के अनुशंसा न करल गए। मुंगेर में लौट रहल है धीरे धीरे शांति। प्रशासन के लोग कैलन फ्लैग मार्च। ई फ्लैग मार्च में डीएम और एसपी भी होलन शामिल। दीपा मेहता के फिल्म फन्नी बॉय ऑस्कर लेल नामित कैल गेल है। मैट्रिक परीक्षा 2021 लेल डम्मी एडमिट कार्ड जारी कर देवल गेल है। 5 तारीख तक ई एडमिट कार्ड में लइकन सुधार कर सका था। 10 लाख टन आलू और 25,000 टन प्याज के आयात होए, काहे से कि आलू और प्याज के कीमत देश भर में आसमान छू रहा है। नवंबर के पहिलका पखवाड़ा में बिहार में खोलल जा सका है स्कूल। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के रिहाई के राह में मुश्किल खड़ा हो सका है, काहे से कि चाईबासा कोषागार से अवैध निकासी मामला में वो एको दिन जेहल के सजाए न काटलन है। तुर्की और ग्रीस में आयल भूकंप, जेकर तीव्रता रिक्टर स्केल पर 7 हल, ढेरे इमारत जमींदोज हो गए। छह लोग के मौत के खबर है और बड़ी संख्या में लोग घायल था। फ्रांस और सऊदी अरब के बाद रूस में आतंकी वारदात होल। एगो युवक पुलिस वाला के मारल चाकू। आतंकी के दोसरका पुलिस वालन गोली से मार गिरौलन। न्यूजीलैंड में इच्छा मृत्यु के समर्थन में 65% लोग राजी होलन। चीनी राष्ट्रपति जिनपिंग पेश कैलन 235 लेल विजन। एकदम से साफ है कि जिनपिंग लम्हा समय तक चीन के शासक बनल रहा चाहता। अमेरिका में राष्ट्रपति कौन बनतन, एकरा लेल कैकन दिन वोट के बादो इंतजार करे पड़ल, काहे से कि डाक से मतपत्र देरी से पहुंचे के उम्मीद है। गया जी के जिलाधिकारी लोग से अपील कैलका है कि धूम्रपान मुक्त जिला गया हो गए है, अब कोई स्मोकिंग न करता। नगर प्रखंड के मध्य विद्यालय डिहुरी के हेडमास्टर वीरेंद्र कुमार अपन स्कूल के देलन रेलगाड़ी के शक्ल। स्कूल के नाम देलन है शैक्षणिक जंक्शन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स किंग्स 11 के विजय रथ रोकल और ओकरा हरा देलक। क्रिस गिल आईपीएल मैच में 1001 छक्का लगावे वाला खिलाड़ी बन गया। कल वो 99 रन पर आउट हो गया। ई तरह से आईपीएल में वो सातवां शतक बनावे से चूक गया। आईपीएल में आखिरी गेंद पर छक्का मार के जितावे वाला खिलाड़ी में रोहित शर्मा के नाम सबला ऊपरे है। टी20 में 200 से बेसी विकेट लेवे वाला भारत के पहला खिलाड़ी बनलन बुमराह। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में दिसंबर मध्य से जनवरी मध्य तक कड़कड़ाई के ठंडा पड़ सका है। ऐसे 2 नवंबर के बाद से ठंड बढ़े के पूरा उम्मीद है। अक्टूबर महीना में कै बच्छर के रिकॉर्ड तोड़ल है ठंडा। और चली चली अपने सभे से निहोरा, जबले कोरोना के दवाई या टीका न निकला है, बचावे कोरोना के दवाई है। नाक और मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से अला पर हाथ साबुन से धोते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।